एगो बूढ़ी माँ हलखिन। तऽ बूढ़ी माँ हलखिन ने, तऽ हुनकर चारि बेटा हलखिन। चारि बेटा हलखिन आ बूढ़ी माँ जा हलखिन चर्चा करै लए। चर्चा करै लए जा हलखिन बूढ़ी माँ आ चारो भाय हलखिन। ओ चारो भायमे इतना प्रेम हलै, इतना प्रेम हलै ने एकदम चारो भायमे कि बेचारी एकदम बूढ़ी माँके एकदम सुन के, एकदम देख के हुनकर एकदम दिल खुश होलै एकदम कि हमर चारो बेटनमे एकदम बहुत प्रेम है, एकदम बहुत प्रेम है। महा बेचारी चर्चामे जा हलखिन आ महादेव से बोलो हलखिन कि महादेव, जैसन हमर चारो बेटामे मेल मिलाप हकोन महादेव, ओसने हमरा चारो बहू दिहा महादेव, आ हमरा कुछ नहीं चाही। बेचारी वैसी चर्चामे हुनकर बहुत गरीब हलखिन बूढ़ी माँ, हियाँ कुछ नहीं हलै, धन दौलत कुछ भी नहीं हलै। आ दूसरा गाँवमे एगो राजा हलखिन, बहुत बड़ा राजा हलखिन। तऽ हुनकर बेटाके देखलखिन ने, बूढ़ी माँके बेटाके देखलखिन, तऽ हुनकर देखलखिन तऽ कहखिन कि बाप रे, ई बूढ़ी माँके इतना अच्छा सब बेटा है एकदम कि कभी भाई भाई में झगड़ा नहीं कर रहे है, एकदम से इतना अच्छा है। अब तो एकदम हुनकर बेटा के देख के राजा एकदम पूरा एकदम लोभी बन गेलखिन। एक दिन बूढ़ी माँ मिललखिन तऽ बोललखिन बूढ़ी माँ से कि बूढ़ी माँ से तऽ हम अपन बेटी के शादी ने तोहर बेटा से करबो। जे कहलखिन हम अपन बेटीके शादी तोहर बेटा से करबो। कहलखिन ओ बेचारी बूढ़ी माँ बेचारी बोललखिन कि हमरा ही कुछ हको बेटा, हम तो गरीब हियो, हमरा ही कुछ हको जे तू अपन बेटीके शादी करबा हमर घरमे। तब नहीं से गरीब हकै तऽ की होतै, से बड़े आदमी कोइ रहो है, ओकरा पास दिल नहीं रहो है तऽ बड़ा रहला से कोइ फायदा नहीं है। आदमी गरीबे रहो है, एक लोटा पानी जाके दे हकै, कोइ आबै है दुआरी पर तऽ पानी दे, तऽ वही ओकरा बहुत है। कहलखिन कि से बोल नहीं माँ जी, से हम अपन बेटाके बेटीके शादी तोहर बेटा से कर देबो। तऽ कहलखिन हाँ बेटा, हमरा तू बहलाबो हका, से तू इतना बड़ा राजा हका, हम कहूँ गरीब ही, हमर तू अपन बेटीके कैसे हमरा ही शादी करबा। तब बोल नहीं से गरीब रहे से की होतै, से हम तोहरे बेटा से शादी करबो। कहलखिन बूढ़ी माँ कि ठीक हको, जब तोहरा मर्जी है ये हको तब कर दा। बेचारी देखलखिन दुनू देने से लड़का लड़की उड़की देखलखिन आ देख के बड़ बेटाके शादी कर देलखिन। बड़ बहू अयलखिन हुनकर घर, बड़ बहू अयलखिन तऽ अपन घरमे काम धन्धा सब कुछ करे लगलखिन आ ओ बूढ़ी माँ जाय लगलखिन चर्चामे। बेचारी चर्चामे जैते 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 हुनकर ही इतना धन सम्पत्ति बढ़े लगलै, बूढ़ी माता ही इतना धन सम्पत्ति बढ़े लगलै एकदम कि पूरा हुनकरा महादेव धन उन दे देलखिन। आ बेचारी बड़की जे हलखिन जे जरी काम धंधा करेमे कुड़मुड़ा हलखिन कि इतना एकरा यहाँ धन दौलत हके, दिन भर हम लगल रहूँ काम धंधा में, कखनो हमरा फुर्सत नहीं मिले है, मने ऐसी झन पटक एकदम खूब करखिन बूढ़ी माँ पर। बेचारी चर्चा से एलखिन ने तऽ कुछ अपन मन में बूढ़ी माता उ सोचलखिन कि लगे ने कि बड़की बहू के ज्यादा काम पड़ जा हके तऽ जरी लगे नकुआ हके, से मंझलो बेटा के शादी कर दे तू हल ने तऽ मंझली भी बहू आ जीते तऽ दूगो दुनू गोटी मिल के काम करते हली। तऽ बेचारी मंझलो के लड़की उड़की देखलखिन आ मंझलो बेटा के शादी कर देलखिन। तऽ अब दू बहू आ गेलखिन, दू बहू आ गेलखिन तऽ अब जे नया नोहर कनिया हलखिन तऽ कुछ दिन काम धंधा करलखिन। तऽ कहलखिन कि मंझली हुनकर कहलखिन बड़की दीदी बैठल रहखिन, कुछ काम ने उम करखिन, बड़की दीदी बैठल रहखिन आ हम काम करियै, से ओ बैठल रहखिन तऽ हमरो से नहि काम उम होतै। आ मंझलियो बैठ गेल, बड़कियो बैठ गेल, आब जूठा सखरी एकदम पूरा घर एकदम मुना एकदम भनक रहल है, ऐसी जूठा रखल हके, ने घर में झाड़ू ने बहाड़ू कुछ नहीं पड़े हके। अब तो बेचारी एकदम धीरे, अब जेकर घर में जूठा कूठा रखल रहतै, बढ़नी नहीं पड़तै, कुछ होतै नहीं, तऽ धीरे धीरे लक्ष्मी सब जा रहलखिन हन हुनकर घर से। तऽ बेचारी अब एकदम बूढ़ी माँ पूरा एकदम नकुआखिन कि से हमर घर से एकदम लक्ष्मी जा रहल है, हमर दू दू गो घर में बहू के ने झाड़ू लगे के ने बर्तन मांजे के ने कुछ करे के, से साँझलो बेटाके शादी कर देतू हन। संझलो के लड़की उड़की देखलखिन आ लड़की उड़की देख के हुनकरो कर देलखिन, संझलो के शादी कर देलखिन। तऽ अब तीन बहू इनकर हो गेलखिन। तऽ तीन गो हो गेलखिन तऽ ओहो कुछ दिन एलखिन तऽ नया नोहर हलखिन तऽ काम धंधा करो हलखिन। तऽ कहलखिन कि बड़की दीदी बैठल रहखिन, मंझली दीदी बैठल रहखिन आ हम एकरा हियाँ काम करबै, से हमरा बिना मांगले हमर बाप 10 लाख रुपैआ तिलक देलक आ एकरा ही हमे तहेलिया उतारबै, झाड़ू बहाड़ू देम, से बड़की के बापा तिलक देलकै, मंझली के तिलक देलकै, हम फिरिये मे एलियै कि हमरो बापा मैया देलकै। जे अब तो तीन गो हो गेलै, ओहो छोड़ देलकै काम धंधा करे ले, अब लास्ट बच गेलै छोटकी। अब कहलकै चल भाई एगो छोटका बेटा बचिए रहल, अब ओकरो शादी बियाह कर देम तऽ हमहूँ टेंशन फ्री हो जाम, अपन चार गो आ जात तऽ चारो गोटी काम धंधा करत आ हम एकदम अपन छूटा हो जाम। ओकरो अपन बिना मांगले, छोटकी के भी बिना मांगले ओकर बाप 20 लाख तिलक दे देलकै। छोटकी पुतहुके तऽ सबसे ज्यादे तऽ छोटकीके मिललै। तऽ ओ तऽ आ ऊपरे ऊपरे उड़तै कि हमर बाप तऽ बिना मांगले एतना तिलक देलक। अयलै घर, अयलै किछु दिन नया नोहर हलै तऽ ओहो काम धन्धा केलकै। काम धन्धा केलकै तऽ कहलकै कि बड़की दीदी बैठल रहखिन, मझली दीदी बैठल रहखिन आ सँझली दीदी बैठल रहखिन, हमही सबसे ज्यादे अथी हियै जे हमे हिनकर घरमे तऽ हेलियै उतारबै, झाड़ू लगेबै, पोछा लगेबै। हमर बाप माय तऽ बिना मांगले 20 लाख रुपैआ तिलक देलकै, से हमरा से काम धन्धा नहि होबत। बेचारी नया नोहर मने चारो हलै गोतिनियन तऽ ठीक रहलै। आ कहलकै सब तो बेसे हके, कोइ तो हमरा से कुछ नहीं बोले हके, तऽ हम लड़िए केकरा से? लड़े वाला तो 10 बजा चाही एकदम। बेचारी आ सब कोइ, सास बेसे बोले है, ससुर बेसे बोले है, देवर बेसे बोले है, ननद बेसे बोले, तऽ लड़े तऽ केकरा से लड़े? चल भाई, जितना दिन चल रहले चल रहले। कुछ दिन शांत रहले। अब का सब तो बेसे से हमरा से बोले तऽ हम लड़िए केकरा से? चल, जितना दिन चल रहले चल रहले। अब चारो गोतनी में कुछ नहीं काम करे, एकदम कुछ नहीं काम करे, ऐसी एकदम जूठा सकरी पड़ल रहे। ओकर घर से सब लक्ष्मी एकदम जा रहलखिन हली एकदम से। अब तो तीनों गोतनी में एकदम से पूरा झगड़ा एकदम करे, पूरा झगड़ा करे। तऽ हुनकर सास माँ एलखिन चर्चा से तऽ कहलखिन, बड़की तरी गेलखिन, कहलखिन, आय बहू, तोहरा की के कमी है को बेटा जे ऐसे करू हखा? तब बोल, हमरा कुछ के कमी नहीं है को माँ जी, से तू लड़ाई नहीं चाहो हखो तऽ तोरा भोरे उठ के तू झाड़ू लगई है। लड़ाई तू नहीं चाहो हको तऽ तू भोरे उठ के झाड़ू लगैया। कहलखिन, ठीक हको बेटा, हमरा मंजूर हको, हम झाड़ू लगैबो, लेकिन तू झगड़ा नहीं करी है। कहलखिन, ठीक हको। मझली तर गेलै कि तोहरा की के कमी है को बहू? तब बोल, हमरो कुछ के कमी नहीं है को माँ जी, तू लड़ाई नहीं चाहो हको तऽ भोरे उठ के बर्तन मांजिहे। ओकरो बेचारी कहलखिन कि ठीक हको, हम भोरे उठ के बर्तन मांजबो, लेकिन तू झगड़ा नहीं करी है। कहलखिन, ठीक हको। अब सांझली तर गेलखिन कि तोरा की के कमी है को? तब बोल, हमरो कुछ के कमी नहीं है माँ जी, से तू लड़ाई नहीं चाहो हको, लड़ाई नहीं चाहो हको तू तब भोरे उठ के खाना पीना नाश्ता पानी सब बनैहा। आ भोरे हमरा छोटकी आ मझली दुनू कह देलकै कि बोल, हमरा भोरे 4 बजे पलंग पर एक कप चाय चाही। अब छोटकी तर गेलै, कहलकै, तोरा की चाहिए? तोरा तो अभी 4 दिन अइला होलो, ई सब तो पुराना हो गेलै तऽ वैसे करऽ है, लेकिन तोरा? तब बोला, हमरा कुछ नहीं चाही माँ जी, हमरा लड़ाई तू नहीं चाहो हको तऽ भोरे खाना पीना सब कुछ बनैहा आ पलंग पर हमरा बैठल रहबो जखनी हमरा एक कप चाय चाही, तब तो तोहर घर में झगड़ा नहीं होतो आ नहीं तो डेली लड़ाई चालू। बेचारी तो लड़े वाली नहीं हले। कहलखिन कि ठीक हको बहू, हम सब काम करबो, हम सब काम करबो, लेकिन लड़ाई कोई भी नहीं करी है। बेचारी बूढ़ी माता सबके काम ले लेलखिन अपन माथा पर ही। कहलखिन, ठीक हको। अब तो बेचारी राते रात एकदम काम धंधा एकदम सब बूढ़ी माता एकदम घर के कर लेकिन आ कर धर के नहा फीच के आ चर्चा में चल जाखिन। आ उनकर अब कोई जाने नहीं बाहर वाला आदमी कि एकर चार घर में पुतहू है, पुतहू काम नहीं करे है, सास काम करे है। बेचारी किसी तर नहीं कहे, राते रात काम धंधा कर उर के आ चर्चा में बूढ़ी माता चल जा हलखिन। चल जा हलखिन तब अब तो एकदम तीनों बैठल बैठल एकदम मार खैलक। 6 महीना साल भर बूढ़ी माता सबके खिलैलक पलंग पर बैठा बैठा। अब तो एकदम से अब बूढ़ी के शरीर नहीं चल रहलै, ओकरा से काम करवा रहलै तऽ भगवान नहीं देख रहलखिन। आब तो एकदम सब पलंग पर बैठल बैठल एकदम मोटा मोटा के पिलंड हो गेल एकदम से। ओकर पाप से तन भारी हो गेलै, मोटैलै उ नहीं, ओकर पाप से तन पूरा भारी हो गेलै एकदम से। अब तो एक दिन महा बेचारी डेली चर्चा में बूढ़ी माता जा हलखिन और डेली महादेव से दया मांगलखिन कि महादेव, तू चाहबा नहीं तऽ पल भर में हमर घर के सुधार देबा, नहीं तो पल भर में हमर घर के बिगाड़ देबा, अब तोहरे हाथ में सब कुछ हको महादेव। बेचारी वैसी मनझान नियन एकदम जाके डेली काम करे, डेली जाए। महादेव दया कैलखिन ओकर चारो पुतहु के की मति बुद्धि देलकै। चारो में ओसी एकदम झोटाम झोटी लड़म लड़ी चारो गोतनी में कर रहले हली। अब ओने से बूढ़ी माई एलखिन तऽ काहे लड़ रहला कनिया? की होलो, की होलो? काहे लड़ाई कर रहला? की होलो? तब आज बुढ़िया अयतै तऽ ओकरा से हम पूछबै कि उ कहाँ जा है डेली से, एकरा इतना सब घर के काम भी दे देलियै तैयो उ सब कुछ कर धर के चल जा है काम अथी चर्चा में, कहाँ जा है ने, आज हम पूछबै ओकरा। अयलखिन बूढ़ी माता तऽ कहलखिन कि। आय माताराम से तू हमरा बतावा तू जा हका कहाँ। तब की कोह का बेटी से नाई कहबन हमरा जाय ले त नाई जीबो। से की कोह का से हम चर्चा में जाहियो। तबल चर्चा में तू जा हका। तबल हाँ। तबल हमहूँ जीबो तोहरा साथे। जे महादेव दया कैलखिन, महादेव बुद्धि देलखिन, कहलखिन तोहरा साथ हमहूँ जीबो चर्चा में माजी। अब एने मंझली देखलखिन तऽ कहलखिन बड़की दीदी जीथिन तऽ हमहूँ जीबै। एने संझली कहलखिन कि बड़की मंझली दीदी जीथिन तऽ हमहूँ जीबै। छोटकी कहलकै कि हमहूँ जीबै। आब तो चारो गोतनी साथ साथे जाय ले एकदम तैयार हो गेलखिन। कहलखिन ठीक है को बहू, सब कोई तू चलिहे हमरा साथे, चारो बहू चलिया हमरा साथे, भोरे उठ के एकदम रेडी सेडी हो जिहा, बाकी सब काम तू हमरा पर छोड़ दे, सब काम हम करबो आ तू भोरे उठ के आ रेडी खाली हो जिहा। रात भर बेचारी काम कैलक, राते रात एकदम सब घर के काम कर लेलक। भोरे उठल एकदम चारो बहू एकदम तैयार होल, बूढ़ी के माता सब काम धंधा करके एकदम रेडी। अब कहलखिन चला बहू जा रहलियो चर्चा में। अब तो एकदम चारो बहू तैयार होके ऐसे घूघा मुघा करके चुंदरी ओढ़ के, सास आगे आगे आ पीछे से चारो बहू जा रहल है। आ तो एकदम बूढ़ी खुश हके एकदम कि कुछ तो महादेव हमर पुतहुन के लूर देलक कि हमरा साथे जाय ले तैयार हो गेले। आइ तो चर्चा में जीते 10 गो के सामने बैठते तब तो कुछ ने कुछ तो लूर बुद्धि होबे करते। आब तो गेलखिन वहाँ चर्चा में बैठलखिन, 10 गो जसीसिया दीदी हलखिन, सब कोई सबके बीच में बैठलखिन एकदम। बूढ़ी माता पूरा खुश एकदम गेलखिन। कहलखिन आज बूढ़ी माता बड़ी खुश हखिन एकदम से, की बात है, डेली डेली आबो हलखिन तो एकदम पूरा मानझान रोहलखिन, आज एकदम बड़ी खुश हखिन, की बात है भाई। कहलखिन खुश नहीं रहबै, चार घर अइना के चार पुतहु अइले है, से हमर पुतहु के कोई देखला, हमर पुतहु इतना सुंदर हके कि कुछ कहना नहीं है, इतना बढ़िया हमर पुतहु हके, हमर पुतहु के कोई देखला। सब कोई कहे ठीके नहीं देखलिए भाई, जे बाहर अइते ओकरा ने देखते आ जे नहीं बाहर अइते ओकरा कौची देखते। कखन ठीके नहीं देखलिए भाई, बूढ़ी के कैसन पुतहु है जे नहीं देखलिए, हमें नहीं देखलियो माँ जी। कहलखिन बैठा, कहलखिन कि आज बड़ी एकदम खुश हका तो चर्चा भजन आज कहो। कहलखिन हाँ कहबो चर्चा भजन, लेकिन ऐसा चर्चा कहबो हमें कि सुन के एकदम दिल खुश हो जीतो, चाहे बिहान हो जीतो चाहे साँझ हो जीतो, ऐसा चर्चा हमें कहबो। कहलखिन कि कहा। तो वही बेचारी गीत के माध्यम से बूढ़ी माता बोले लगलखिन, सबके शिष्यन के सुनावे लगलखिन कि 4 बजे भोरवा में सासू झाड़ू लगाबै है पलंगवे पारा, 4 बजे भोरवा सासू झाड़ू लगाबै पलंगवे पारी, ए पुतहु चूड़िया बजाबै ए पलंगवे पारी, पुतहु चूड़िया बजाबै हे पलंगवे पारी, 4 बजे भोरवा में सासु बरतन खंघारै पलंगवे पारा, 4 बजे भोरवा में सासु बरतन खंघार हे पलंगवे पारी, हे पुतहु पायलिया बजाबै हे पलंगवे पारी, हे पुतहु पायलिया बजाबै हे पलंगवे पारी, हे 4 बजे भोरवा में सासु रसोइया बनाबै हे पलंगवे पारा, पुतहु चैया के ऑर्डर करै हे पलंगवे पारा, पुतहु चैया के ऑर्डर करै हे पलंगवे पारा। तऽ बड़की कहखिन ने कि अजी हमरे देकर कह रहलखुन मैया जी से भोरे भोरे झड़ुआ लगाबो हलखुन ने, तऽ हमही ऐसे ऐसे चूड़िया बजाबो हलियो कि कैसू हमरा आके बोले ने कि आओ झड़ुआ लगाओ, तऽ लड़ाई चालू। लेकिन नहीं कुछ बोलो हलखुन माँ जी, कुछ नहीं बोला हलखुन। तब मझली कहखिन हाँ दीदी से भोरे भोरे बर्तनमा मैंजो हलखिन ने माँ, तब हमहूँ पयलियै ऐसे से छन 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 करोलियै पलंगवे पर से कि हमरा जो कहथिन ने कि आओ बर्तनमा माँज, तऽ लड़े लगबे। लेकिन नहीं कुछ बोला हलखिन। आ छोटकी कहे कि बाप रे बाप, सबसे खराब करम तो हम कैनू कि बड़की दीदी तो पायलिए बजाबो हलखिन आ चूड़िए बजाबो हलखिन मंझली दीदी, आ हम तो बुढ़िया से मांगियो नहीं चल हलै, आ भोरे भोरे एक कप चाहिए मांगिए ले लिए, से सबसे ज्यादा खराब करम तो हम कैनू। एकदम से जे बेचारी पलंग पर चाय दे देले। अब तो एकदम बोललखिन इतना बतिया ने, तीनों चारों पुतहु एकदम पूरा शर्मिंदा एकदम कि हमरे देकर माँ कह रहलखिन है, इतना हम दुख तकलीफ देलियै, इतना इनखरा साथे हम सब कैलियै, इतना कहानी इनखरा साथ बीतलै। लेकिन वो बाहर में किसी तर नहीं कहलखिन कि हमर बहू नहीं काम करै है, हम सब काम करैये। से हमर सास नहीं हकिन, एकदम गंगा हकिन, भगवान हकिन हमर सास, से बहुत बढ़िया हखिन एकदम से। तब बड़की बोललखिन, कहलखिन अहे बड़की, अहे मंझली, अहे छोटकी, से सास के अपन तू छोड़ दे चर्चा में, आ हमनी सब गोटी घर चल आ घर के सारा काम करिहा, अपन सास माँ के सेवा करिहा। आ वो अपन सास के छोड़ देलखिन चर्चा में बैठल, आ तीनों चारों पुतहु घर अयलखिन। घर आके एकदम पूरा घर में झाड़ू पोछा एकदम साफ सुथरा एकदम कर उर के, मार एकदम लोटा में एगो पानी ले ले के चरण धोबे ले अपन सास के, एगो कटोरी में तेल ले ले के चरण अथी दबाबे ले, एगो भोजन लेके खड़ा हके कि आवा तब भोजन दे। अब ओने से बूढ़ी माँ अयलखिन चर्चा में, तो कोई पानी पिलावे के, कोई तेल लगावे के, कोई भोजन खिलावे के कि हमर सास नहीं हखिन, ई गंगा हखिन। इतना उनखरा कैला के बाद उ बाहर में शिकायत नहीं कैलखिन, तो उ अच्छा हखिन कि नहीं। जब उनकर एकदम बेचारी एकदम सब कोई एकदम सास के पूरा एकदम सेवा करे लगले, एकदम पूरा सेवा करे लगले एकदम धीरे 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 उनकर घर में जितना संपत्ति गेले हली सब धीरे धीरे उनकर घर में चल एले, एकदम धन दौलत से एकदम भर गेले। आ वो अपन सास के सेवा करे लगलखिन एकदम से, आ सब सास पुतहु एकदम आराम से घर में एकदम रहे लगलखिन बढ़िया से एकदम। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।